छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। अतेक संख्या में आए हे अउ ऐलान करिस कि हमन हाउस अरेस्ट करत हन, तो बहुत झन मन आवत रहिस, तेन मन अपन अपन जगह में रुक गे, अपन अपन घर से ये विरोध प्रदर्शन करत हे। जब पुलिस हाउस अरेस्ट करिस, हमर संगठन के एक सेनानी नहीं किहिस कि नहीं भैया, हमन ला जाना चाहिए, हमन जाबो। ये हे संस्कारिक संगठन। अउ बिना निकले, आप एक बार रायपुर शहर के फोटो देखो, बिना निकले कम से कम 40 टू 45% दुकान बंद हे। ये बेईमान सरकार, अलोकतांत्रिक सरकार, असंवेदनशील सरकार, असंवैधानिक सरकार सरलग छत्तीसगढ़िया मन के मन ला आहत करत हे। सब दुकान खुला रहेगा, देखते हैं कौन क्या करता है। एकर मतलब का हे? ये सीधा सीधा चैलेंज करत हे छत्तीसगढ़िया मन ला। छत्तीसगढ़िया हो, तुमन काय उखाड़ लू? पुरखा मन के अपमान ओला अपमान नहीं लगत हे। एमन सिर्फ अंग्रेज बरोबर व्यापार करे बर आए रहिन हे अउ व्यापार करत करत राजनीति में खुसर गए हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लिस, ओकर बाद प्रशासन, जबकि प्रशासन ला मालूम रहिस कि छत्तीसगढ़ महतारी ला टोर के फेंक दे। एकर मतलब कहीं ये तो नहीं है कि प्रशासन जानबूझ के करवाए? हम धन्यवाद प्रकट करत हन, पैलगी करत हन। अउ यही बात बंद के आह्वान कोन करत हे, कोन नहीं करे, स्वस्फूर्त आज जांचे के बेरा हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ना पंच हे ना सरपंच हे, तब करत हे। तो जेन दिन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के सरकार आही, तेन दिन ये लइका मन के हाथ ला सुजोर करे काम करे जाही, तेन दिन। संगवारी, तारीख 31 अक्टूबर आप मन ला बहुत तरीके ले याद होही, काबर कि आज तारीख रायपुर ला बंद करे के आह्वान करे रहिस छत्तीसगढ़ क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी। लेकिन होइस का हे, जब ओमन इहां आइन हे, सुंदर नगर रायपुर के जो चंद्राकर भवन उहां मौजूद रहिन हे, तब पुलिस वाला मन यही मन ला नजरबंद कर दिस, यही मन ला हाउस अरेस्ट कर दिस। अब ये भवन में लगभग 2-3 हजार लोगन मन ला हाउस अरेस्ट करके रख दे गया हवे। आप बता थन, तो चलथन ओमन कना अउ बात करथन जो ओमन के प्रमुख चेहरा हे ओमन कना। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज तारीख 31 अक्टूबर, छत्तीसगढ़ राजधानी रायपुर में दर्ज हे। काबर कि आज छत्तीसगढ़ क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी एक तारीख दर्ज करे रहिस हे, एक ऐलान करे रहिस हे कि 31 अक्टूबर के रायपुर ला बंद करना हे, आग्रह करे रहिस हे। लेकिन आज पानी गिरत म बुजुर्ग मन, लइका मन, माँ असन मन, लोगन मन आज पानी गिरत म मन खड़े हवे। बताया जात हे कि एमन ला हाउस अरेस्ट कर दे गे हे। यहाँ के संख्या ना 100-200 नहीं हे, लगभग 1000-2000 लोगन इहाँ म खड़े हवे पानी गिरत म, अपन अपन छत ला, अपन अपन सर ला बचात। का कहिया आज आप मन? संख्या ल थोड़ा गन लेते बाबू, 1000-2000 कहिके संख्या के अपमान मत करा। पूरा हॉस्टल चंद्राकर छात्रावास भरे हुए हे। बहुत झन ला छेके गे हे, रोके गे हे, बहुत झन मन बाहिर में हे, अंदर आए से मनाही हे। अतेक संख्या में आए हे अउ ऐलान करिस कि हमन हाउस अरेस्ट करत हन, तो बहुत झन मन आवत रहिस, तेन मन अपन अपन जगह में रुक गे हे, अपन अपन घर से ये विरोध प्रदर्शन करत हे। अलग अलग सामाजिक संगठन मन, धार्मिक संगठन मन, व्यापारिक संगठन मन, छात्र संगठन मन, धार्मिक संगठन मन अपन जगह में रह के हमन ला समर्थन पत्र भी जारी करे हे। अउ ये दाई के अपमान के रोष प्रकट करत हे लोकतांत्रिक ढंग से। अउ आज हमन गुरु घासीदास बाबा जी के बताए रद्दा में रेंगे के प्रण ले रहे हन, प्रण ले हन अउ शांति मार्च करबो केहे हन। लोकतंत्र खतम हो गए हे, संविधान सिरा गए हे। अब छत्तीसगढ़िया मन बर संविधान नहीं बाँचे, ये लोकतंत्र नहीं बाँचे। ये दंभी सरकार, ये बेईमान सरकार, अलोकतांत्रिक सरकार, असंवेदनशील सरकार, असंवैधानिक सरकार सरलग छत्तीसगढ़िया मन के मन ला आहत करत हे। हमर मंदिर देवाला मन ला जेन मन कब्जा करे, हमर तरिया नदिया मन ला जेन मन कब्जा करे, तेन मन ला अपन मुड़ में बैठार के नचवाए के काम करत हे। लेकिन अब छत्तीसगढ़िया मन ला समझ में आवत हे। आज तो परीक्षा के दिन इतिहास लिखावत हे। आज पता चलही मोर छत्तीसगढ़िया समाज के बहिनी भाई मन ला कि हितू कोन हे अउ घाती कोन हे, अपन कोन हे अउ बिरान कोन हे। आज पता चलने वाला है। छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स बंद नहीं करे के सीधा सीधा फरमान जारी करे हे। दाई के अपमान ओला अपमान नहीं लगत हे, पुरखा मन के अपमान ओला अपमान नहीं लगत हे। एमन सिर्फ अंग्रेज बरोबर व्यापार करे बर आए रहिन हे अउ व्यापार करत करत राजनीति में खुसर गए हे अउ राजनीति में खुसरे के बाद छत्तीसगढ़िया मन के संग में सरलग शोषण करे के काम करत हे। अब ये बात, ये आंखी छत्तीसगढ़िया मन के आज उघर गए हे अउ आज ये साबित कर दिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन कि हमर अंदर में, हमर भुजा में गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास के ताकत हे, तो हमर अंतस में गुरु पुरखा संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा के संस्कार हे। जब पुलिस हाउस अरेस्ट करिस, हमर संगठन के एक सेनानी नहीं किहिस कि नहीं भैया, हमन ला जाना चाहिए, हमन जाबो। ये हे संस्कारिक संगठन, ये हरे संवेदनशील संगठन। ये मन समझथे लोकतंत्र के मर्यादा ला, संविधान के मर्यादा ला। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के संस्कारवान सेनानी बहिनी भाई मन समझथे। अउ तेकर सेती आज हमन यहाँ घोषित जेल में, अस्थायी जेल में फंसे हन। अउ यही बात, पानी गिरत हे, प्रकृति देव रोवत हे, काबर कि हमन प्रकृति पूजक समाज हन छत्तीसगढ़िया मन, अउ छत्तीसगढ़िया मन के दुर्गति ला देख करके, छत्तीसगढ़िया मन के साथ में होवत शोषण अउ अत्याचार ला देख करके आज प्रकृति देव भी बहुत दुखी हे, तकलीफ में हे अउ रोवत हे, सरलग पानी गिरत हे। अउ आज हमर मन के संग देवत हे, हमर प्रकृति देवता हे। हम धन्यवाद प्रकट करत हन, पैलगी करत हन। अउ यही बात, बंद के आह्वान कोन करत हे, कोन नहीं करे, स्वस्फूर्त आज जांचे के बेरा हे। इतना पानी गिरत में भी लगत नहीं अपन सेनानी मन के जोश कम होत हे, अभी चिल्लात हे ओमन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ चिल्लाते हे ओमन अभी भी। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन में मैं चुनौती देवत हूँ, जतका भी संगठन हे, राजनीतिक संगठन हे, तेकर मन के कार्यकर्ता जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी, ये दोनों में पता कर लो, सर्वाधिक जोश से लबरेज हे संगठन के सेनानी मन, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन, अउ ओतके होश में भी हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन। होश अउ जोश के जब मिलन होथे, तब बड़े बड़े हुकूमत हाल जथे, राज सत्ता खतम हो जथे। एकर का बिसात हे, एकर का औकात हे? आज ये तय होवत हे कि 3 साल, कोई एक साहित्यकार, एक बड़े कवि कहे रिहिसे कि जिंदा कौमें 5 साल तक इंतजार नहीं करती, 3 साल बाँचे हे। अब ये सरकार ला उखाड़ फेंके के 3 साल के अगोरा नहीं करय, 3 साल के पहिली ये सरकार ला उखाड़ के फेंक करके छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के छत्तीसगढ़ियावादी, माटीवादी, महतारीवादी अउ मनखेवादी सरकार बनाए के रास्ता में अब निकल गए। जोहार छत्तीसगढ़। आज 31 अक्टूबर के आप मन रायपुर बंद के आह्वान करे रहो, मांग करे रहो, शायद रायपुर बंद नहीं होइस, आप मन यहाँ गिरफ्तार करके रखे, नजरबंद करके रखे, का कहिए एकर ऊपर? कुछ तो बंद होइस, छत्तीसगढ़िया मन तो बंद होइस, है ना, ये अपन आप में बड़े बात हे। अउ बिना निकले, आप एक बार रायपुर शहर के फोटो देखो, बिना निकले कम से कम 40 टू 45% दुकान बंद हे। पूरा एवरग्रीन चौक भी मोला सूचना मिले, वहू बंद हे। तो ये का हे? ये मया हे छत्तीसगढ़ महतारी बर। अउ करइया मन कोन हे? वहू मन छत्तीसगढ़िया हे। छत्तीसगढ़िया लइका मन करे बंद, छत्तीसगढ़िया व्यापारी मन बंद करे हे। चेंबर ऑफ कॉमर्स तो सूचित कर दिस कि हम ये बंद का सहयोग नहीं करेंगे, ये बंद में हम भागीदारी नहीं बनेंगे, सब दुकान खुला रहेगा, देखते हैं कौन क्या करता है। एकर मतलब का हे? ये सीधा सीधा चैलेंज करत हे छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़िया हो, तुमन काय उखाड़ लू, नहीं करन, जाओ बंद। ये चेंबर के हमेशा के, जब भी छत्तीसगढ़िया समाज कोई बात के आह्वान करके बंद बुलाथे, तो अइसने करथे। 2013 में भी एक नानचिन नोनी, 7 साल के नोनी के साथ में अनाचार होए रहिसे, ओकर बाद ओकर हत्या कर दे गे रहिसे। दुरुग के घटना हे, ओला लेके रायपुर बंद के हम आह्वान करे रहेन, तब ताराचंद साहू जी के पार्टी स्वाभिमान मंच वो आह्वान ला करे रहिसे, अउ बिल्कुल भी सहयोग वो समय भी ये जो चेंबर ऑफ कॉमर्स हे ये नहीं दिस। तब हमन ला छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ के निर्माण करे ल पड़िस। अउ वो वाणिज्य एवं उद्योग महासंघ के आज रायपुर शहर में 800 व्यापारी भाई बहिनी मन सदस्य हे। वो व्यापारी भाई बहिनी मन 800 दुकान रायपुर में, मैं दावे के साथ कहत हूँ, वो बंद रहिस। अउ ओकर बाद भी कई ठिन भाई मन जेन छत्तीसगढ़िया मन हे, ओमन अपन पेट्रोल पंप ला बंद रखिस। ओकर बाद अभनपुर ला बंद रखिस, खरोरा ला बंद रखिस, 12 बजे ले खरोरा तको बंद रहिसे, अभनपुर बंद रहिसे, आपके चंदखुरी बंद रहिसे। तो छत्तीसगढ़िया मन ला धीरे धीरे समझ में आवत हे कि हमरे पाकिट के पैसा ला निकाल के ये मन हमी ला लाल आंख दिखाथे। हमर बेटी के साथ में अनाचार होथे, ये मन बंद नहीं करय। हमर महतारी के साथ में बदमाशी किए जाथे, ये मन बंद नहीं करय। ये बदमाशी कोन करिस, कैसे करिस, वो बाद के मुद्दा हे। काबर सुरक्षा मुहैया नहीं होय, काबर ओला हिफाजत से नहीं रखे जाय, काबर 3 दिन बाद वो महतारी के सुध जब छत्तीसगढ़िया क्रांति सेना लीस, ओकर बाद प्रशासन आइस, जबकि प्रशासन ला मालूम रहिस कि छत्तीसगढ़ महतारी ला टोर के फेंक दे। एकर मतलब कहीं ये तो नहीं है कि प्रशासन जानबूझ के करवाए? एक शक ये भी हो सकत है कि वो जगह ला खाली करो यार, जबरदस्ती छत्तीसगढ़ महतारी के चौरा बना के घेर के रखे हो। इहाँ हमन वो दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी, एकर मूर्ति लगाबोन, कहीं ऐसे विचार तो नहीं है? बड़े बड़े अटल बिहारी वाजपेयी के मूर्ति लगत हे, लेकिन मोर छत्तीसगढ़ महतारी ला छोटे जगह दे में एमन ला आनाकानी करत हे। अउ मोला इसे शक हे कि एमे सरकार के साजिश हे वो जगह ला खाली करवाए बर। तेखरे पाए के सीसीटीवी कैमरा लगे, वहां एक ठिन मूव सीसीटीवी हे, जेन चारों मुड़ा घूमत रहिथे। वो मूव सीसीटीवी कैमरा भी ओला कवर नहीं करे हे। पुलिस के गाड़ी ला बलाए रहिस वहां के लोकल मन, ये छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के साथ में छेड़खानी करत हे, ऐसे कहना पुलिस के। पुलिस के गाड़ी आइस, ओला भगा दिस, अउ ओकर बाद फेर चल दिस। ओकर बाद काबर ओकर सुरक्षा में ध्यान नहीं दे गिस, काबर जेन भी बइहा पगला जेला पुलिस बताथे, ओला सेपरेट नहीं करे गिस, ये जानबूझ के करे षड्यंत्र मोला लगत हे, ताकि वो जगह खाली हो जाए। अब अभी आए रहिसे तहसीलदार साहब हा, वो कहाथे कि रायपुर शहर में जतना छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ओकर साफ सफाई करेंगे। यही बात ला मैं कल कहिके आए हूँ, ये बात ला नहीं मानिस। मैं कहे हूँ छत्तीसगढ़ महतारी के कांस के मूर्ति लगाओ, अब कहत हे कि अब हम छत्तीसगढ़ महतारी के कांस के मूर्ति लगाबो। नहीं चाही तुम्हर सरकार के तरफ से छत्तीसगढ़ महतारी के कांस के मूर्ति। यहाँ मोर भाई बहिनी मन ला भूखे लांघन कहाँ कहाँ से आए, वो मन ला तुम बेड़ देव, जेल में बंद करेव। अब तुम्हर होश जागत हे। मैं कल, कल नहीं, एकर पहली भी कई ठिन नेता मंत्री मन करा निवेदन आवेदन भेजवाएन कि कर दव गा, कर दव, हमन रायपुर बंद ला टाल देबोन, ओला स्थगित कर देबोन। कल भी लगभग 1.5-2 घंटा हम बैठ के चर्चा करेन, लेकिन नतीजा सिफर रहिस। अब आज जब हमन सरी काम ला कर डरेन, हमन ला आप जेल में बेड़ देव, हमन ला बाहर निकलन नहीं देव, परदेसिया मन हमर ऊपर में हंसत हे, अउ ये पुलिस के ताकत नहीं रहिस। अगर हम चाहतेन तो हम तो वो मदमस्त गज हन जेन हुमेल के निकल जातेन, रौंदत निकल जातेन। ये सम्मान करेन हमन पुलिस के, सब्बो के सब्बो पुलिस छत्तीसगढ़िया मन हे। अउ कल दिल जीत ले रहिस पुलिस वाला मन कि भाई अगर सरकार नहीं बनाही तो हम ही मन अपन तनखा के पैसा से थोड़ा थोड़ा पैसा सकेल के छत्तीसगढ़ महतारी कांस के मूर्ति ला स्थापित कर देबोन। मैं बोले हूँ, नहीं साहब, एक तो छत्तीसगढ़िया पुलिस मन ला पैसा खायल नहीं आए, दो नंबर के पैसा नहीं लाए, अउ ओकर बाद तनखा रहिथे कम। आप अपन लोग लइका, अपन घर परिवार ला देखो, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया मन के बीच में इतना ताकत हे, इतना हमर मन के हैसियत हे कि 200-300 किलो के महतारी के मूर्ति बनना हे, 2-3 लाख के हमन बना लेबोन। अउ अभी भी हम मना कर देन कि आपके मूर्ति के जरूरत कल तक रहिस हे। अब जब हमन ला तुम जेल में डार देव, हमर अपमान करेव, जेल में डाल के जो हम निकलतेन, शांतिपूर्ण बंद करातेन, वो बंद ला आप रोकेव, छेकेव, अच्छा हे, आपके हम सम्मान करेन, अउ हमन छत्तीसगढ़िया मन ला आप लात मारत हो। अब ये काम हम स्वयं कर लेबो। अच्छा, आप मन बताया कि दुकान आज बंद रहिस हे, बहुत दुकान बंद रहिस हे, हमन आपको देखे। हाँ। हमन कुछ दिन पहले बीजेपी प्रवक्ता गौरी शंकर श्रीवास्तव से बात करे रहेन। हाँ। वीडियो ला आप मन देखी होही, कहत रहिस हे कि पान ठेला बंद करे के औकात नहीं है। तो आज बंद रहिस हे, का कहिए आप? ओकर कार बात करथव जी, जेकर मतलब सरकार नहीं सुनय, सरकार ये नहीं समझे, यानी ये ओला इतना तवज्जो नहीं दे कि ओला कोई पद दे दिए जाए। एक ठिन पद दे रहिस हे, काय कोई आयोग के उपाध्यक्ष, है ना, जेन वो अपन हाइट बनाइस बेचारा, खुदी को कर बुलंद इतना, चढ़ा वो जैसे तैसे, खुदा ने खुद बंदे से पूछा, बेटा बता अब उतरेगा कैसे? ये स्थिति में वो है, चढ़ तो गे, बड़े जान हो गे, अउ लंद फंद कुछ भी बोलत हे, कांसा चोरी करके। अरे पहली पता तो कर ले, कांसा चोरी होय हे कि नहीं होय हे। अगर कांसा चोरी करे के आरोप हमर ऊपर में लगे अउ कांसा चोरी होय रहितिस, तो आज जो पूरा प्रदेश में माहौल बने हे, वो नहीं बनतिस। चोरहा कोन हे जानथे? कल आही एक झन, समझे? कल आही अउ ओला धर धर के नहीं लाऊं, क्योंकि देश के संविधानिक पद में है, है ना, ओला सब समझत हे। लोगन ला धर धर के लेगही, कोई ओकर भाषण सुने बर नहीं जाए। कोई ओला देखे बर नहीं जाए। ये बात हमन रायपुर बंद 1 नवंबर के करबोन कहिके घोषणा करे रहेन, लेकिन हमला लगिस कि नहीं, हमर छत्तीसगढ़ महतारी के तिहार हे, मोर घर के उत्सव हे, अउ दूसरा साथ में जेठौनी रिहिस, तेकर पाय के हम 31 तारीख ला चुनेन। आनन फानन में जल्दी जल्दी में 2 दिन के फैसला के अंदर रायपुर बंद रिहिस। अउ अगर हमन ला कहीं जान देतिस ना, तो मैं दावा करत हूँ 1000% रायपुर चमाचम बंद रहितिस, ये मोर दावा हे। अउ जाके गौरी शंकर अग्रवाल ला देखा देबे। छोड़ यार, ओकर नाम, मैं ओकर नामे भूल जाता हूँ। यार, वो, हाँ, ओकर विषय में बात करना बेकार हे, है ना? हमन अपन बुता ल करत हन। जब ओला तकलीफ होथे, तब वो अपन फेसबुक में लिखथे, "छत्तीसगढ़िया तो दरी उठाने, चाय पिलाने और झाड़ू लगाने के लिए", ऐसे लिखथे। तो आप खुद जान सकत हो का ये भारतीय जनता पार्टी में गौरी शंकर श्रीवास के, तो ओकर बात ला मत करे करो भाई, मोर कना बेकार आदमी। ठीक, दूसरा प्रश्न। अभी आप मन कितना संख्या में पहुंचे हो, आप मन कितना लोगन मन हो? मैं कल भी बताय रहे हूँ प्रशासन ला कि 3000 के आसपास हमन रहिबोन, अउ 3000 प्लस ही रहेन। बाहर, अंदर में तो जगह च नहीं रहिस कि हमन, 5000 से ऊपर बतावत हे। बाहर में कई झन खड़े हे, कई झन एती तेती में बगरे हे, तो लगभग यहाँ 3000 हमन धंधाए हन जेल में, अउ जो 2-3 हजार के संख्या बाहर में आसपास में सब। हाँ, तो लगभग वैसे 5-6 हजार हन। 2 दिन के कॉलिंग में, मात्र 2 दिन के कॉलिंग में अगर अतना झन आवत हे अउ अभनपुर ला स्वस्फूर्त बंद करत हे, खरोरा ला स्वस्फूर्त बंद करत हे, चंदखुरी ला स्वस्फूर्त बंद करत हे, अपन हो के बंद करत हे, तो ये मोर बर बहुत बड़े बात हे। छत्तीसगढ़िया मन समझत हे, छत्तीसगढ़िया मन सीखत हे, अउ छत्तीसगढ़िया मन अपन देवता धामी के अपमान बर्दाश्त नहीं कर सके। अभी 2 दिन पहली एक झन अउ हमर गुरु बाबा घासीदास के अपमान करिस। अभी जब साहब मन आइस, त हमन बिहनिया चिल्लाए रहेन, ओकर तो गिरफ्तारी नहीं कर सकव, हमर 3000, काबर कि सिंधी मारवाड़ी हे, ओकर मन के सरकार हे। अउ हमर अमित बघेल के ऊपर में 10 ठो एफआईआर कर दे, ओकर ना एफआईआर होए, अउ एक झन ला गिरफ्तार करेन के। वहां करैया, वो कृत्य करैया दो तीन झन रहिस हे, एक झन कैमरा में रिकॉर्ड करत रहिस हे अउ लंद फंद बोलत रहिस। मोर अमित बघेल के इज्जत नहीं करे, ओकर बर कोई बात नहीं। जेन दिन अमित बघेल पुरखा बन जाही, तेन दिन ओकरो सम्मान के लड़ाई मोर नवयुवक मन लड़ लिही। लेकिन आज जेन मोर पुरखा हे गुरु बाबा घासीदास, ओकर जेन अपमान होए हे, वो बर्दाश्त करे लायक नहीं हे। वो कोई भी हाल में हमन ओला पचा नहीं सकन, अउ वो जेन भी करे हे, ओला कहि दो कि वो ये प्रदेश ला छोड़ के चले जाए, अन्यथा अगर ओकर साथ में कोई घटना दुर्घटना होगे, त तुमन फेर इही छत्तीसगढ़िया मन ला पकड़हू। त आपके चैनल के माध्यम से मैं शासन ला, प्रशासन ला चेता देना चाहत हूँ, जैसे ओकर जमानत होके निकलही, वो जेन प्रदेश ले आए या जेन देश ले आए, ओला वो देश में पठोए के काम करहू। आगे के रूपरेखा का हवे? अभी तो, अभी ये हमर तो आज के ही रूपरेखा रहिस हे। जब तक के हमन चर्चा नहीं कर लेबो, तब तक हमन कोई रूपरेखा ला बतावन नहीं। अउ मैं खुदे नहीं जानव, मैं अगर मोर मन में दो तीन ठिन बात हे, ओला मैं बोल दूं, ओकर बाद नहीं होही, तो आप मन लबरा संगठन नहीं हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेन बोलथे, ओला करथे। आज हमन गुरु बाबा घासीदास के किरिया खाए रहेन कि बहुत शांतिपूर्ण ढंग से, अगर लगही तो जेन मन दुकान ला खोले, ओला फूल भेंट करबोन, ऐसे हमन प्रयास करत रहेन। लेकिन हमन ला जेल में जब बंद करिस, तभो हम शांति के परिचय देन अउ साहब मन से निवेदन करेन, ठीक है, फिर जेल में डाल दो, यहीं बैठ के सभा होए जोरदार, वो सब ला आप मन सब देखे हो। भैया, इतना विरोध करत हो, इतना विरोध के बाद भी राज्योत्सव स्थल तक के अभी तक के एक भी बैनर में छत्तीसगढ़ महतारी के फोटो नहीं, सिर्फ सत्ता पक्ष के नेता मंत्री के फोटो नजर आथे। ये एकरे में समझ में आथे कि ये सरकार छत्तीसगढ़ में का छत्तीसगढ़िया मन के चलत हे कि गैर छत्तीसगढ़िया वसुंधरा मन के चलत हे। ये समझना चाहिए, छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना इशारा करत हे, इशारा समझो, ओकर बाद खुल के भी कहत हे। तो जब तक तुम भाजपा कांग्रेस के नौकरी चाकरी करत रहो, तो औकात उही जेकर नाम ले रहे ना भाई, ओकरे कस होही। वो अचानक जोश में आ जाथे, फिर अचानक ठंडा हो जाथे, है नहीं? मैं ओला वाकई में, मैं शुरू में जब मिले रहेंव ना, तो मैं देख के बड़ा प्रभावित हूँ। हाँ, कद काठी और बढ़िया प्रवक्ता, वाकई में बहुत अच्छा बोलथे, कोई दिक्कत नहीं। लेकिन ये लूज टॉकिंग कर करके ओकर वो मोर काय पूरा छत्तीसगढ़िया मन के नजर से गिर गे। वो काय पीएस टॉक में गे रहिस हे, वो दिन से समझ में आ गे, वो कतना पानी में, वो काकर मन बर बूता करत हे। और ये सरकार अइसने करथे, जेन अच्छा रहिथे ना बोलने वाला दबंग, ओला एमन अइसने सरोए के काम करथे। ओकरे से जानबूझ के ये भाजपा सरकार पूछवाए हे, और ओला तमाचा मारे हे आम छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया नोनी बाबू मन, युवा मन, हमर सियान मन, लइका मन, ओला तमाचा मारे। आज देख लो, ओकरे पोस्ट ला निकाल के देखू, जब वो फेसबुक और इंस्टाग्राम में शेयर करथे, ओकर नीचे में पूरा ओला सब झन बखानते रहिथे। मैं स्क्रॉल करके देखे हूँ, दो चार पांच ला देखे हूँ, फिर स्क्रॉल करे हूँ, बाद में ओकरे निकलिस। तो ये स्थिति है। और जहाँ तक सवाल है कि वहाँ हमर महतारी के फोटो नहीं लगे, मैं छत्तीसगढ़िया मन से कहना चाहत हूँ, तुमन कहत हो कि ये मन राजनीति करत हे, बिल्कुल राजनीति करत हे। हमर घर है, हमर भुइयां है, हमर प्रदेश है, एक बार नहीं हजार बार राजनीति करबोन और ठीक से राजनीति करबोन। और जेन दिन ये प्रदेश में जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बन गे, तो मैं दावा करत हूँ, फिर वो दिन देखू राज्योत्सव कैसे होथे। वो दिन समझ में आही कि मोर छत्तीसगढ़िया कलाकार जेन ला 20,000, 30,000, 40 से ज्यादा से ज्यादा 60-70 हजार दे के बलाथे, अउ आन प्रदेश ले बाहिर बाहिर के 2-2 करोड़, 3-3 करोड़ में बलाथे, कई सौ करोड़ के यहाँ खर्चा होवत हे, तब सही मानों में मोर छत्तीसगढ़िया कलाकार ला भरपूर मौका मिलही। मोर छत्तीसगढ़िया कलाकार मन पनपही। आप ला मैं बता देना चाहत हूँ, हमर हरेली के जब कार्यक्रम होथे, ओमे महतारी के फोटो रहिथे, ओमे एक भी बाहरी कलाकार नहीं आए। छत्तीसगढ़िया संस्कृति ला जेन मन बढ़ावा देथे, तेन मन ला बलाथन। अउ जेन मन हमर वो कार्यक्रम में आए हे, वो मन ख्याति प्राप्त कलाकार हो गए। ओकर मन के कार्यक्रम पहली छत्तीसगढ़ में ले देख होवत रहिस, लेकिन आज विदेश में तक ओकर मन के डंका बजत हे। तो ये काम ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना ना पंच है ना सरपंच है, तब करत हे। तो जेन दिन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के सरकार आही, तेन दिन ये लइका मन के हाथ ला सुजोर करे काम करे जाही, तेन दिन हमर युवा मन ला बलिष्ठ करे काम किए जाही, तेन दिन पूरा ठेकादारी, 100% ठेकादारी, 100% रोजगार, 100% नान्हे नान्हे मोर नोनी बाबू मन के जेन पढ़ाई में ये बदमाशी करके स्कूल ला बंद करत हे, सब काम ला ठीक करे के काम ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जेन जोहार छत्तीसगढ़ पार्टी वो करही। बहुत बहुत धन्यवाद सर आपके। अभी अपन बात करे हो, बात सुने हो ओमन के जो प्रमुख चेहरा है ओमन के, ओमन का कहना है, ओमन का विचार है, अपन बात सुने हवो, वो बतात हवे कि पुलिस आला अधिकारी मन संग, जो अधिकारी हवे, तहसीलदार हवे, ओमन संग का बात होइस हे। ये पूरा वीडियो देखो। एक बात बता देथन कि ये पूरा घटना के दौरान यहाँ पानी गिरत रहिस हे। लोगन मन अपन अपन हाथ में लइका मन ला धर के, आदमी मन अपन हाथ में छत्रपाल ला धर के, अपन अपन पतरी ला धर के, ताल पतरी कथे तेला धर करके लोगन मन एक नारा लगात रहिन हे, "जय जोहार, जय छत्तीसगढ़।" ये बात प्रमाण है कि एमन के होशो हवास, एमन के जोश कम नहीं होत रहिस हे। बाकी पूरा घटना म, रायपुर बंद म, एमन के हाउस अरेस्ट म आप मन के का राय है, आप मन बता सकत हो कमेंट बॉक्स म। मैं हूं कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर रायपुर।